8 फरवरी ते थींदड़ चूंडुनि में थी रहे शेर में मुक़ाबलो थींदो। पंजाब में शेर खे शिकस्त ॾींदासूं। पीपल्स पार्टी सागर समेत सॼी सिंध में क्लीन स्वीप कंदी। जलसे में हेलीकॉप्टर ज़रिए शिदातपुर पहुचंदड़ पाकिस्तान पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो जियालनि ऐं कारकुननि जीए भुट्टो ऐं ईंदड़ वज़ीर आज़म बिलावल भुट्टो ज़रदारी जे नारनि सां आजियां कई। हुन चयो त सागर जी अवाम अॼु साबित करे छॾियो आहे त असां पीपल्स पार्टी सां गॾु आहियूं। सागर जी अवाम अॼु फ़ैसिलो करे छॾियो आहे त असां मुखालफ़नि जो मुक़ाबिलो कंदासीं। चूंडुनि में रुगो तीर हलंदो, शेर सदाईं ग़रीबनि जो रतु चूसे थो। असांखे मुल्क सागर जीअं कामयाबु करणो आहे। इन लाइ पीपल्स पार्टी जे नुमाइंदनि खे वॾी अक्सरियत सां कामयाबु करणो आहे। जॾहिं असां इक़्तिदार में ईंदासीं त तव्हां अशराफिया खे जेके पैसा ॾींदा उहो ख़तमु कंदासीं। NA 209 तां मुंहिंजा नुमाइंदा शाज़िया अतामरी ऐं NA 209 मां सलाह वलीउद्दीन जुणेजो ऐं PS तां नवीद तेरो, पारस तेरो, अली हसन इंगोर, शाहिद तईम, ॼाम शबीर अली इलेक्शन विढ़ंदा। हू पंहिंजी अवाम जा कम ज़रूर कंदा। हर ज़िले में यूनिवर्सिटी क़ाइमु कंदासीं। उन मौक़े ते निसार खोड़ो, आजिज़ धामरा, नवीद तेरो, शाहिद खान तईम, अली हसन इंगोर, सलाउद्दीन जुणेजो, इमामुद्दीन शौकीन, पारस तेरो ऐं ॿियनि ख़िताब कयो। इलेक्शन 2024 जे सिलसिले में तव्हां बि पंहिंजे तक जे पसंदीदा उम्मीदवार खे कामयाबु बणाइण ऐं इलेक्शन मुहिम में सपोर्ट करण लाइ CN न्यूज़ ते इश्तिहार ज़रिए पंहिंजे उम्मीदवार जी चूंड मुहिम में हिसो वठी सघो था। त पोइ देर छाजी, हाणे असां सां राब्तो करियो ऐं पंहिंजे इश्तिहार CN न्यूज़ नेटवर्क ते बुक करायो। वधीक राब्ते लाइ WhatsApp नंबर 03447223464। तेज़ तरीन न्यूज़ नेटवर्क CN न्यूज़ प्लस।